महादेव निकले हे रे। हाँ? हाँ। अच्छा। तुम कहाँ के महादेव निकले हे? कैसे? हाँ। अच्छा। हाँ। हाँ। ओहो। हाँ। हाँ। हाँ, ठीक है। चल देते महादेव। इधर बैठो। बैठ। महादेव बन, जल्दी बन। जल्दी बन, जल्दी रे। काय? ये तो महादेव के जटा रे। हाँ, हाँ, हाँ। ये काय? हाँ। ये काय? ये काय? ये महादेव के डमरू है। अच्छा। हाँ, हाँ। हाँ। अबे हर। हाँ। ये काय? काय? ये तो ओकर ढेंटू के ढोरिया है। ढोरिया नहीं कहा है। शेष नाग। हाँ, शेष नाग है। हाँ, शेष नाग है। ये बंद चल, नहीं, जल्दी जाता हूँ, अबे पूजा शुरू करो। जल्दी बैठ, हाँ। शांतं शास्त्रविदं परमेशानं निर्विघ्नं शांतिप्रदं ब्रह्मा शंभुः फणीन्द्रशेखरं महेशं वेदान्तवेद्यं। ए पुजारी बाबा। कोनो चिचियाथे रे, ते बने बैठे रहे रे। काय नोनी? बाबा। काय नोनी? ते कत्ती मंदिर के पुजारी आज का? अभी अभी हमर गांव में भुइयांफोर निकले हे। हाँ। उही महादेव के पुजेरिया नोनी। उही महादेव के यार? हाँ। हाँ, तो कति में निकले, तरिया पार में धन बांधा पार में ना? वाह, बांधा पार तो ओकर खाल्हे डहर हे, अउ। हाँ। हाँ, ओकर निकले हे नोनी। हाँ। हमें पूजा पाठ करत रथंव हे वो। हाँ। ते कहाँ जात हस? मैं पूजा करे जात हूँ गा। उही महादेव करा हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, नहीं, ते आबे डहरे डहर। हाँ। अब मैं जात हूँ, बढ़िया पानी वानी धर ले। हाँ। अउ ले चूरी तो हाँ भैया, हाँ। यस्य अंगे नहीं भांति भूधर सुता देवा पगा मस्तके फले बाली विदुर गणेश गरलम यस्य शिरसि व्यालराट् सोऽहं विभूति सुरवरः सर्वदीपः सर्व सर्वगतः शिवः शशिनिभः श्री शंकर। ए, पुजारी बाबा। हाँ, इच मंदिर हरे त इसे लागथे, हाँ, मंदिर हरे का? हाँ, इही भुइयांफोर वाला। हाँ, ई महादेव। हाँ। अउ इति डोलत ते काय गा? वो सांप नहीं होथे नोनी। हाँ, जिंदा हे दई। जियत हे, जियत हे। वो तो आ गा, ये। ये डमरू धरे हे। हाँ, सही बात हे दई, हाँ, सही जिंदा हे वो। जियत हे। ये पुजारी बाबा। काय नोनी? मैं पहली बार पूजा करे ला आए हंव। हाँ। त पहली जल चघा का अगरबत्ती का? हाँ, हाँ, हमर गांव के भोलेनाथ मोला सपना दे रहिस, पहली अगरबत्ती देखाही, तेकर बाद पानी उलादही केहे मोला। हाँ। हाँ, मैं पूजा करत हों, ते साय ल अगरबत्ती। हाँ, ले मैं साय ल अगरबत्ती जला। यस्य अंके च विभाति भूधर सुता देवा पगा मस्तके फले बाली विदुर गणेश गरलम यस्य उरसि व्यालराट् सोऽहं विभूति सुरवरः सर्वदीपः सर्व सर्वगतः सर्वशेषः श्री शंकर पातु मां प्रसन्नांच यानाच गति विवेक तथास्तु वनावसा दुःखतः। मुखाम्बुज श्री रघुनंदनस्य सदा सुमंजुलं गलप्रदा नीलाम्बुज श्याम कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पाणौ महासायक चारु चापं नमामि राम रघुवंशनाथम्। ओम अगरबत्ती समर्पयामि। हाँ, अगरबत्ती कर देना। मंदार माला कुड़िताल ठाड़े। ए पुजारी बाबा, अगरबत्ती जला दे होगा। हाँ। अब कैसे करो, जल चढ़ाऊं? हाँ, पानी उलद सकत हे, जल चढ़ा दे। चढ़ा दो। चढ़ा लो नी। ऐसे ली भोले बाबा ला देख मनाओ गौरी ईश्वर राज ला, ऐसन भोले बाबा ला देख मनाओ गौरा ईश्वर राज ला। ऐसन भोले बाबा ला देख मनाओ गौरा ईश्वर राज ला। ऐसन भोले बाबा ला देख मनाओ गौरा ईश्वर राज ला। ये काबर उठ गे? काबर हे? काबर? त सही पानी नहीं उलदिस कैसे रे? या। त महादेव ल कहीं जाना कैसे? त कैसे करेंगे? हाँ। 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 हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। वैसे रे, वो आँखी ले मूंद के पूजा करत हे, त तो बन गे रे। ए, इंसा ठोक रही से। भाई, भाई, जल्दी, जल्दी, भाई। डम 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 डमरू बाजे, बैला के करे सवारी, ओ भोला बैला के करे सवारी। डम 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 डमरू बाजे, बैला के करे सवारी, ओ भोला बैला के करे सवारी। डम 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 डमरू बाजे, बैला के करे सवारी, ओ भोला बैला के करे सवारी। काबर हे? अरे, बड़े का तो खाई खजाना धरे रे। हैं? ये क्या रे? ते चुपचाप रह। ते बइठ ना रे, अब तो भोग लगाही रे। हे, ते बइठ रे। ते बइठ रे, अब तो भोग लगाही रे। बइठ रे, बइठ रे। ये सब तो बिगाड़ देबे का रे। चुपचाप बइठ। चुपचाप बइठ रे। ए पुजारी बाबा। काय नोनी? हाँ, सुने हँव त तुँहर गाँव के महादेव तक भोग तको करथे कि? हाँ, भोग हे। ते चुप्पे चुप बइठे रह ना रे। मोर हाथ से भोग कर लिही गा? हाँ, करही नोनी, तोर हाथ के भोग करही। हे महादेव, मोर हाथ से भोग कर लेते प्रभु। डम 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 डमरू बाजे, बइला के करे सवारी गा भोला, बइला के करे सवारी। डम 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 डमरू बाजे, बइला के करे सवारी हो भोला, बइला के करे सवारी। डम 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 डमरू बाजे, बइला के करे सवारी। डम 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 डमरू बाजे, बइला के करे सवारी हो भोला, बइला के करे सवारी। मांग ले। हे भोलेनाथ, मोर सब मनोकामना पूरा कर दे, मोर हाथ से भोग भी कर दे। मैं ह 12 साल होगे मोर शादी होय, लेकिन मोर कोख में एको झन नोनी बाबू नइ हे। मोला एक ठन बाबू दे देते प्रभु, तोर पाँव परत हँव।